तुझ्या पायांतळा रावतली, तुझे पाठे नाव सतली, तुझे संगी हांव गायतली. तुझ्या पायांतळा रावतलो, तुझे पाठे नाव सतलो, तुझे संगी हांव गायतलो. हांव पाटी ससुना, तुका हांव वर्गां दिता, तुका हांव वर्गां दिता जेजू, तुका हांव वर्गां दिता आतां आनी सदां. तुझ्या पायांतळा रावतलो, तुझे फाटी नाव सतलो, तुझे संगी हांव गायतलो. हांव पाटी ससुना, तुझ्या पायांतळा रावतलो, तुझे फाटी नाव सतलो, तुझे संगी हांव गायतलो. हांव पाटी ससुना, तुका हांव जबाब दिता, तुझी हांव सेवा करता जेजू, तुझी हांव सेवा करता आतां आनी सदां. तुझ्या पायांतळा रावतलो, तुझे फाटी नाव सतलो, तुझे संगी हांव गायतलो. हांव पाटी ससुना, तुझ्या पायांतळा रावतलो, तुझे फाटी नाव सतलो, तुझे संगी हांव गायतलो. हांव पाटी ससुना, तुझी हांव वडवी करता, तुझी हांव वडवी करता जेजू, तुझी हांव वडवी करता आतां आनी सदां. तुझ्या पायांतळा रावतलो, तुझे फाटी नाव सतलो, तुझे संगी हांव गायतलो. हांव पाटी ससुना, तुझ्या पायांतळा रावतलो, तुझे फाटी नाव सतलो, तुझे संगी हांव गायतलो. हांव पाटी ससुना, हांव पाटी ससुना, हांव पाटी ससुना. सर्वपिता बापा सर्गानी पृथ्वीच्या रचणारा आणि जेजू ख्रिस्ता ताच्या एकल्याच पुता आमच्या सुम्या जो पवित्र आत्म्याने हृदय समवलो अवकाळ मरियेतान जन्मलो पांच पिलातकात आणि कसोसले ताका क्रुसार चढलो सामेलांतलो जिवंत जालो सर्गार चढलो सर्वपिता देवाच्या उच्चार बसला थंय तो जिव्यांनी मेल्यांची मुजवी करून येतलो सतमंता पवित्र आत्म्या कॅथोलिक पवित्र सभे भक्तांचो एकता पातकांचे भक्षणे कुडीचे जीवनपण सस्नाचे जिवीत आमेन. आमच्या सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राज चमकायो
तुझी कशी सरकार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दीस पडतो ग्रास जमका दी आनी आमी आमचे सुकलेल्या मोक्षिता तशी आमची पातकां वडोस आनी आमकां ताळेन पडूंक दिनाका पूण वायटांतले आमकां निबार. उतर प्रायचे आसा खंय भितर आसा उदक खंय पडना त्या स्वतर आसा ह्या कॅम्पसा भितर तुमी आसात तुमच्या खातीर आमी मागतले हांव. आमचे नमान बरे करपा बरले समिती सांगात आश्रम ते स्तेव आनी फावत इशे जेजो भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पिया खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. नमान बरे करपा बरले समिती सांगात आश्रम ते स्तेव आनी फावत इशे जेजो भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पिया खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान बरे करपा बरले समिती सांगात आश्रम ते स्तेव आनी फावत इशे जेजो भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पिया खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. पाणी पिता आणि पवित्र आत्म्या जसो आदी तसो आता आनी सदांच सर्वदा. आणि आमेन. आम्ही ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या जेजू परिपूर्ण. हांगा आसता जण एकल्या भाव भयणां तुझ्या मुखार उबारता ऑनलायन ऑफलायन ताची गरज तुझ्या मुखार उबारता. जेजूच्या कठीण कश्टाच्या पशाव मारिफा आमचे नी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर. कठीण कश्टाच्या पशाव मारिफा आमचे नी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर. कठीण कश्टाच्या पशाव मारिफा आमचे नी सगळ्या संसाराची कापूट कर. जेजूच्या कठीण कश्टाच्या पशाव मारिफा आमचे नी सगळ्या संसाराची कापूट कर. जेजूच्या कठीण कश्टाच्या पशाव मारिफा आमचे नी सगळ्या संसाराची कापूट कर. जेजूच्या कठीण कश्टाच्या पशाव मारिफा आमचे नी सगळ्या संसाराची कापूट कर. जेजूच्या कठीण कश्टाच्या पशाव मारिफा आमचे नी सगळ्या संसाराची कापूट कर. जेजूच्या कठीण कश्टाच्या पशाव मारिफा आमचे नी सगळ्या संसाराची कापूट कर. जेजूच्या कठीण कश्टाच्या पशाव मारिफा आमचे नी सगळ्या संसाराची कापूट कर. जेजूच्या कठीण कश्टाच्या पशाव मारिफा आमचे नी सगळ्या संसाराची कापूट कर. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या आमच्या मागून सांगला सगळ्या पिढी असता तुझ्या मुखार उबारता. जेजूच्या कठीण कश्टाच्या पशाव मारिफा आमचे नी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर. कठीण कश्टाच्या पशाव मारिफा आमचे नी सगळ्या संसाराची कापूट कर. जेजूच्या कठीण कश्टाच्या पशाव मारिफा आमचे नी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर. कठीण कश्टाच्या पशाव मारिफा आमचे नी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर. कठीण कश्टाच्या पशाव मारिफा आमचे नी सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कठीण कर. कश्टाच्या पशाव मारिफा आमचे नी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर. कठीण कश्टाच्या पशाव मारिफा आमचे नी सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कठीण कर. कश्टाच्या पशाव मारिफा आमचे नी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर. कठीण कश्टाच्या पशाव मारिफा आमचे नी सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कठीण कर. कश्टाच्या पशाव मारिफा आमचे नी सगळ्या संसाराची कापूट ससनाच्या कर. बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या परिपूर्ण. चौथा खंड मागता म्हणजे जेजू फलांच्या क्राइस्ट कन्व्हेन्शन आज दिल्या जाण क्रम शांती समाधान बेसम आशीर्वादा कष्टांनी सकाळी ते म्हणजे बसून आसा या पावसाची जालारी तुझे बरोसो काकुती खातीर उलो मारते आसा दैविक तेरसान भाग घेवन आसा जेजू तांच्या आदारा पाव तुझी काकूत आमचेर वतय सम्या म्हणून आमी तुका उलो मार म्हणटा जेजूच्या कडेन कशा पशा मारिफा आमचे नी सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कडेन कर. कशा पशा मारिफा आमचे नी सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कापूट कशा कर. पशा मारिफा आमचे नी सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कडेन कर. कशा पशा मारिफा आमचे नी सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कडेन कर. कशा पशा मारिफा आमचे नी सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कापूट कशा कर. पशा मारिफा आमचे नी सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कापूट कशा कर. पशा मारिफा आमचे नी सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कापूट कशा कर. पशा मारिफा आमचे नी सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कापूट कशा कर. पशा मारिफा आमचे नी सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कडेन कर. कशा पशा मारिफा आमचे नी सगळ्या संसाराची कापूट कर. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या परिपूर्ण. मोगाळा जेजू आमचे दियेस तुझ्या मुखार उबारता हर एक ह्या जगांक बिस्पांक सगळ्या प्रत्येक तरान कष्ट जाल्यांक तुझ्या मुखार उबारता सगळे युवा जाणां तुझ्या मुखार उबारता येसू म्या जेजू आयचे सायले सगळे युवा जाणां तुझ्या दैवी सक्तेन बघ तुझ्या कृपेन बघ दैवी सक्तेन बघ अभिषेक कर आशीर्वादित कर जेजूच्या कडेन कशा पशा मारिफा आमचे नी सगळ्या संसाराची कापूट कर. जेजूच्या कडेन कशा पशा मारिफा आमचे नी सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कडेन कर. कशा पशा मारिफा आमचे नी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर. कडेन कशा पशा मारिफा आमचे नी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कडेन कर. कशा पशा मारिफा आमचे नी सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट
कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची कापड जेजूच्या कर. कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची कापड जेजूच्या कडेन कर. कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची कापड जेजूच्या कर. कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कापड कडेन कर. कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर. सस्ताच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ते मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंतराची जेजू ख्रिस्ताची खूण आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पातकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकाच्या परिपूर्णापासून मोगाळा इष्टा जेजू असत संपूर आमकां जायत्यो पिडा आसात मोतीचें समाधान ना जायत्यो संगती आसा आतां सौम्या सांगाता एक जावन मागया जेजूचे आशीर्वाद घेवया येदा वाडा सक्रामेंत हे देवा वेचीत सक्रामेंता काल तुझ्या कश्टांचो उगडास तुवें आमकां सोडलाय तुज्या चडवणेचो फळ सदांत आमचे थंय आमी बगी सारको तुज्या कुडीच्या आनी रक्ताच्या पवित्र मिस्तेरांक आमी मान करूंक आमकां दयेन फावो कर जो जियेताय आनी रास करताय ससनाच्या ससना